बेटा, थाने एकादशी की बात सुनाऊं हूँ। और एकादशी को व्रत है, एकादशी को व्रत करो, और आ बात जरूर कही करो। एक बेटा सेठ सेठाणी हा, सेठ सेठाणी हा, निपुत्र हा, धन घणो ही हो, पण वे बापड़ा मांगे ग्यारस को नेम, तो वे ग्यारस के दिन बड़ पीपल सींचण दे, तो बा उरने परने कोई हाथ कोनी, अनरोई गे मां दूर जाता। सींच के आवता जण बा सेठाणी थक जाती। वा देखर बोली, के करां थकां, पाणी तातो हुवे नी, रोटी सब्जी हुवे नी, थक जावां। जे बहू हुवे तो के कर लिया चारों गुणा। सेठ देखर बोलियो के सेठाणी, बेटा बिना बहुआं कठूं रही। के तो धन घणो है, धन को के करस्यां आपां, ओ धन ले जाओ, खांडे फेंटे सागे ब्याह लेवो, मुलक परणीजे। के गूंगी बेटा म्हारी बहुआं को परोटीजे नी। तो भाई बहुत चढ़ पड़गी, पड़गी तो के ल्या घाल दियो आटो। सेठाणी तो आई कोथळी के मां आटो घाल दियो, रिपिया बोळा सारा मोर अर गन्नी अर बिंगे मां घाल अर कोथळी जरूर कर सेठ ने दे दी। दे दी तो चालते चालते सेठ तो आगे आपकी छोरियां खेले। पहली बेटा घणी खेलती छोरियां। खेले जणा दिन छिप गयो, दिन छिप गयो जणा देख कहो, केड़ा भाई कुण आवे बूढ़ो सो आदमी के, अरे चालो घरे चालां। तो वे भाई घरमटिया मांडेड़ा अर से खेले, खेले जणा बा सगळी लागी दौड़ने, बे तो दौड़ दाड़ गई भाज गई बीर हुए। बा एक सेठ की बेटी जकी देखर बोली, के देखो मांडेड़ा घर कदी दौड़्या के, क्यांमी दौड़ो? के ना भाई दौड़स्यां, बे तो दौड़र भाजगी। भाजी बण तो भाई दौड़्या कोनी, वांगे लारी बा ई बीर हुई। बा आपके घरे गई जणा सेठ यां करियो मन में, भी और छोरियां तो बे दौड़र उठगी, अर आ छोरी स्याणी है, तो इंगे ही लारे चाल। तो बिंगे लारे सेठ तो भाई उठ गयो। उठ गयो जणा आपको बारे चौकी ओटिया हुंता पहली बेटा। जणा वो सेठ तो जागे अर चौकी पर बैठ गयो। माचो डालेड़ो चौकी पर बैठ गयो, जणा बा आगे गई छोरी मां, मां गई, बा देखो री मां ने, के मां एक तो बूढ़ो सो आदमी आयो है, अर बारे चौकी पर बैठ्यो है। चौकी पर के हाँ, जब बाबा बूढ़ड़ी आई, आई देखर बोली, राम रमी करी, आओ भाई, के आया भाई। जणा बा देखर बोली, चा पाणी रोटी बणा, पहली चा पाणी कठे ही बेला रोटियां को ही बूझ्यो, के रोटी बणावां जीमियो। जब बणा आपली कोथळी दे दी, के ना भाई रोटी मैं तो के मेरा आटे की जीमस्यूं, अर थारे की जीमूं कोनी। क्यों पहली आळा का नेम हुंतो बेटा। जणा भाई दे दी कोथळी, दे दी जणा बा तो ले गई, अर छोरी करे रसोई बापड़ी, वा रसोई करे न आटो छाणे, बा कोथळी झला दी मां, के ले बेटा वांगे आटे की अर कर दी सेठ आगे। जणा बा देखर बोली, काढे बी मूं छाणे तो रिपिया मोर, रिपिया ही रिपिया। के ए मां, ओ तो कोई जलेम लगासी, आ देखो कोथळी ते रिपिया की भरेड़ी, आटो तो है थोड़ो सो, रिपिया अर मोर गन्नी रेडी भाई मां भेळी कर बांगी दे दियो, आपणा आटे की पो द्यां। जणा बा सेठाणी देखर बोली, के महाराज ल्यो थारो के, अर इंग माथे रिपिया ही रिपिया, अर म्हे के करां म्हारा आटे की पो द्यां बा जीम लियो। के रिपिया मोर तो हुवे नी के करे, के मैं बेटे को साख करण जाऊं। अर अंधेरो पड़ गयो, जणा के मैं अठे रह गयो। के साख करण जाओ, आए म्हारे चार पांच रे छोरी, अर आछे देख कर ले लियो, अर ब्याह लियो। के भाई ब्याह तो लेस्यूं, बणे मेरे तो बेटो तो दिसावरा पढ़े, अर खांडे फेंटे सागे फेरा देर लेस्यूं, अर आ छोरी लेस्यूं। जणा बण देख रे भाई आ ले लियो, कोई बात नहीं, खांडे फेंटे सागे दे लियो, वो पढ़े जो कनाई तो आसी। के हाँ आसी। जणा भाई बण तो ले, खांडे फेंटे सागे फेरा बहू ने ले गयो घरे। ले गयो जणा बामणी तो बा सेठाणी तो राजी हुई। सेठाणी कह ले भाई ले तो आया। आया रात रात रह्या, दिन के मैं तो फेर बड़ पीपल सींचण जावे। जणा बा देखर बोली सेठाणी, चावल मूंग रळार दे दिया विने, कहे आ ले बेटा, ए चुणा चुग गए, ए खीचड़ी बणा लई, ए दिए गो, चूल्हे गो तो बास ना बूझण देई, पलिंडे गो बेटा पाणी ना निवड़ण देई, अरे दियो बाती करे राखी। जणा बा तो आई सासू कह्यो ज्यूं करे बा तो, अर बे उठ गया। उठ गया जणा आवे जणा बा तो छोरो सही पाणी बणा दिया बाती करेड़ा, पाणी तातो करेड़ो, आसी ना आसी। अर बांगे सामे जावे 10 पांवडा, अर बाने पग चंपी करके घरे ल्यावे। जणा देखर बोल्यो सेठ, सेठ कहे, बहू कमावे तो है, किता दिन कमासी, ए बारली पून लागी नी, बहू कोरे नी। देखर बोले, ना, घणो ही आपणे करसी, करे काम। आ गया घरे आया ना पाणी घाल दियो, आछी रसोई बणा दी, ए जिमा दी, पग चंपी करके लियाई, ए सासू ने ससुरा ने दाबे, दाबे करते करते रहो तो दिन के फेर उठ जे बा तो आपके बो ही धंधो करे, करे। अड़ोसण पड़ोसण से देख बोली, कदी कदी कह तो निपूतरा ही आ, ए निपूतरा बहू देखी कितो कमावे, ए रान सामे जागे पग दाबर ल्यावे बाने, क्यों बे थक जे, अर घरे सो वांग हाजर रखे त्यार। देखो बेटा बारी बहू बेटा आली कोन कमावे, आंगे बेटा बारी बहू कमावे। करते करते भाई तो बा पलिंडे को पाणी कोन निवड़न दियो, चूल्हे को बास कोन बूझण दियो। अर कुदरती भगवान हूँ बेटा एक दिन बास बूझ गयो, बास बूझ गयो ना भाजी भाजी गई, खट्टा कुड़छिया अर खट्टा ढकणी लेरी जनता। जरा के भाई बास घालो, मेरे तो सासू ससुरो आसी, ए थकेड़ा आसी, पाणी कोन तातो के, ए घालो के, बिरा के बैठ जा के, के मैं बात कहवां गैर सगी से सुणे, अरिया के डरे, बेटा रे कान डरे, तू कुकर डरे? कहे, थूको मुंह मो क्यों कोनी बेटो आंगो दिसावरा पढ़े? के पढ़े? बेटो है तो जामणो ही निपूतरा ही आ, निपूतरा ही आ, कोई बेटो न कोई बहू के। तन तो माया गए लालच सूं ब्याह ल्याया। ब्याह ल्याया जणा भाई बा तो देख कर बोली बापड़ी फिर, और अब थड़ी लेर बैठ गया, अब तो ले बात से बात सुण ली और घरे आ गई। घरे आई वा पराई पून लाग गई, लाग गई तो वे तो सागी ठिकाणा आया जणा, वा तो वो याद आवे ही। मन तो ना तो वास्ते जगायो, ना पलिंडे पाणी, ना तातो, ना बात, अंधेर गुफा पड़ी, पड़ी जणा वा तो। मैं देखा कि मैं कह्यो न तने सेठाणी, बेटा मारी बहू कोन कमावे, आज बारली पून लाग गई सेठाणी, अब कुकर हुसी, बारली पून लाग गई, अब कानी बहू रे। के कोई बात नहीं भाई, बच्चो, आ थकेड़ा आ रो, और आ गया घरे। घरे आया, जणा बा सासू देख कर बोली, पहली आला भाई, बोलती कानी बहुआं घूंघटा राखती, अर सुसरा हूँ, जेठ हूँ, बोलती कोनी, बोले कानी। सासू कहे, बेटा, आज तो अंधेरो ही पड़ी हुई। कहे, थाने तो आज अंधेरो लागे, हूँ तो सदा ही अंधेरे में ही रहूँ, कहे। जणा दोनों जणा आमे सामे, मुंह सामे झांके के बे, फिर वे पाणी नावे घाले आपको हाथे ही लियो। के बेटा पाणी ठंडो है, के हूँ तो सदा ही ठंडो हूँ नहाऊँ, थाने तो आज ही ठंडो लागे। जणा भाई रोटी, साग, सब्जी बणार बणतो फीका ही मेल दिया, लूणा ही मेल दिया ना रोटी घाती। भाई जिम्मे जणा देख कर बोलिया, बेटा, आज तो रोटी फीकी है, सब्जी फीकी है बीनणी। के थाने तो आज फीकी लागे, हूँ तो सदा ही फीकी रहूँ। जणा सेठ सेठाणी कानी देखे, सेठाणी सेठ कानी देखे। के अबे सेठाणी, अब क्यों करूँ छी, बहुआं बेटा बारी कोनी खटावे। अर बारली पून लागी, अब कोनी ठीक है। जरा बां कह दींदी के तने सातवीं कोठड़ी की कुंची दे है के? के ना भाई, कुंची तो कोनी दे। नहीं दे तो भाई अब जावे नी, बड़ पीपल सींचण दे बाकर बा कुंची ले लई, चाबी ले लई, तने माया आली कोठड़ी कुंची की चाबी कोनी दे जरा तू के कमावे बांगे। जब बारली पून तो लागणी। अबे दिन के भाई बा देख कर बोले के थाने तो आज ही फीका लागे है, रोटी सब्जी तो सदा ही फीकी रूं। दिन के नहा धोर बे जावे बापड़ा बड़ पीपल सींचण। जण बहू देख कर बोली के चाल्या किने हो, ई कोठड़ी की चाबी द्यो, कोठड़ी की कुंची द्यो मने। जण बा भाई सासू लेगी बा कुंची, बिने दे दी। के आ ले बेटा, कुंची खातर क्यों लुखो? के आ ले कुंची, अर कोई बात नी, म्हे तो जावां। ना बा तो ले आपकी चाबी, बा तो उठ गया। लारूं एक खोली, दो खोली, तीन खोली, चार खोली, पांच खोली, छह खोली, अर सातवीं खोली तो आपकी पदम पलाथी मारेड़ी, अर बड़ अर पीपल तुलसी गमला, अर दूध अर दही की नदी बगे, एडी एडी दूब उगरी, अर बांगे मां पदम पलाथी मारियो, अर माला फेरे, राम राम करे, माला फेरे, जणा देख कर बोली के देखो, देखो, थे तो के अठे बैठा हो पलाथी मारे, अर थारा माँ बाप जे कितनी दूर सींचण ने, बाहर आ जाओ। के ना, पाछो ही जड़ दे। अर कोन्या गल बैजंती माला बैठ्यो राम राम करे, अर पदम पलाथी मारेड़ी। अर जड़ दे म्हारा माँ बाप आसी, अर वे बधार के लेसी जणा बाहर आसी, जित्ते कोनी आऊं, अर जड़ दे। जणा भाई बण तो पाछो ही जड़ दियो। कोठड़ी जड़ दी, अर भाई आपका रंग चाव, आछी तरिया चुग लिया चावल, मूंग, आछी सब्जी, रोटी बणावे। चूल्हे को तो बास कोनी बुझण दियो, पलिंडा को पाणी कोनी उड़ण दियो। अर काम कर लियो बाजी, बाजी ओढ़ी पहरी फिरे, अर आपकी दिया बाती करेड़ा। अर बाई जावती जणा बाई 10 पग जागे, अर बांगे सामे बांगे पग चंपी कर ल्याई घरे। घरे ल्याई जणा वो सुसरो दोनों जणा आमे सामे देखे सेठ सेठाणी के बापड़ी माया आली कोठड़ी खोली है, जणा बणे धीरज धर ली भाई माया तो घणी है। अर बेटो कठूं आवे है, बेटो कोनी। अर कोई बात नी, चालो, बापड़ी ले तो आई, जणा घरे लियाया। ये जणा तो घरे आगे आपका, नहाया तो वो तातो पाणी घाल दियो, दिया बाती जगे, आछी तरे से पाणी करके जिमाया, फूटरा बणायोड़ी सब्जी न और खीचड़ी तो चरखी मीठी, अर जीम लिया, आनंद हो गया। आथण आपकी दाबण लागी कि सासू ने, जणा कहे सासू ने, के देखो, देखो माँ जी, इत्ती दूर जाओ थे तो बड़ पीपल सींचण ने, अर आपणे तो घरे ही बड़ पीपल है, अर तुलसी को न गमलो, अर बड़ पीपल को, थारो बेटो बैठे, दूध दही की नदी बगे, अर मोटी मोटी दूब है, अर पदम पलाथी गल बैजंती माला, अर बैठे के बेटा घरे कठे अठे बड़ पीपल है, एक डाली हुए तो ही सींचां, थक जावां, जावां तो दूर घणा ही आवां। बेटो कठे? जणा बापड़ी राजी हुई। के बेटो है थारो आपको, मैं बारे ल्यावा ही आया कोनी। के मेरी माँ बधार के लेसी जणा जीस्यूं, अर मैं जड़ दी थाने दिन के दिखालस्यूं। तो भाई, जण कई उठ्या 4 बजे, सासू ससुरा ने पाणी घाल दियो, नहा लिया, आप नहा ली, ओढ़ी पहरी फिरे छम छम करती। जणा वा देख राजो के माँ जी जणा दिखाले खोल गे, तो पदम पलाथी मारेड़ी रे गल बैजंती माला, अर बैठो आंख मीचड़ी राम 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 करे। जणा कहे बेटा, है तो बेटा केठा मेरो ही, म्हारो बेटो है, पण लोग दुनिया माने कोनी। अर जे मेरो है, तो बत्तीसूं धार छूटे, अर मिगशाला अंगी पैर के बधारस्यूं। तो वो दुनिया के जचे ने जचे कोनी। तो आई बात तो पैर गेरा पे आंगी पैरी, लोगी मिर्गछाला आंगी पैरेड़ी, अर सूरज के सामे खड़ रही, अर बेटा अर बहू कन्ने खड़्या, कन्ने खड़्या जण अरदास करे सूरज भगवान ने, भई मेरा है तो मेरा बत्तीसूं धार छूटे वो बांगी, बेटा के मूंछां पर, बहू के घूंघटा पर पड़े, तो मैं मानूं नहीं, मानूं कोनी। तो भाई जनता घणी खड़ी रहे तो बत्ती सूं धार छूटी, तो बेटा के मूंछां पर पड़ी, बहू के घूंघटा पर पड़ी, सारां हाथ जोड़्यो, कह्यो, हाँ भाई, तेरो है बेटो, सेठ सेठाणी तेरो है बेटो, बधार आछी तरियां। जणा बेटा बहुआं ने बधार्या, आछी तरियां पुढरा, एकादशी को व्रत, विष्णु भगवान रूठ्या, आछी तरियां बेटा बहुआं की न्यारी उम्र करे। राम, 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 राम।